हेलो, कड़े चाल्या पायां नै बोच के? किते ना, वो घेर ती जागा हूँ। रोटी? अरे फिर दे आंदे बाबू नै दो रोटी। क्यां तै? क्यां तै का के मतलब हुआ था यार, बाप सै म्हारा। नौकर लाग रही हूँ के मैं? मैं रोटी पाऊंगी, तू उसती पूछा खावैगा? तो फिर दो रोटियां में फांसी आ जाएगी? क्यों देणी दो रोटी? नू बता दे नै एक बार। भूख कोन लागदी? डांगरां नै भी भूख लागे। मन्नै ठेका ना ठा राख्या, उन्हें भूख लागे के लागे है। ठीक सै। डांगरां नै भी भूख लागे है, वो तो फिर भी माणस है। अर जै दो रोटी दे आवांगे, वो खा लेगा बेचारा, तो मधु म्हारै की फांसी आ जाएगी? एक टूक भी ना तोड़न दूं, किसा हो है। अर तू दिखै तेरी औकात भूल गया, जमाए डर बहना रह रहा, तो मेरे नाम का जमाए खुला चलण लग गया। मधु, इसी कोई बात ना है। बता दे फिर के बात सै? तू घणी नहीं बोलण लागी किमे? तू घणा नहीं बोल रहा है किमे? तो दो रोटी दे आऊंगा, उसनै के फांसी आ जाएगी? कोनी दे के आणी, जब कह दी, तेरे समझ में ना आंदी एक बार कह ओड़ी। ये रोटी दे ला, मैं रोटी दे। मैं ना दूं, फालतू बहस करने की कोई जरूरत ना मेरी गेल। घणी बाबू की मेर आवै है। गाम राम समाज के कहेगा? मन्नै ठेका कोनी ले राख्या किसे का, कौन के कह है? अर खाण नै ना दे के जांदे म्हारे ती गाम राम आले। लोग थूकेंगे मुंह पे, के पवन नै औलाद जाम दी, ओड ओड बड़े बड़े कर दिए, पर दो टूक देण के कोनी हुए। आगे पीछे जाम दी, जाम दी, दुनिया तै न्यारा काम कर दिया के, नू बता दे मन्नै एक बार। न्यू मत बोला, बूढ़े हम भी होवांगे मधु, बालक म्हारे भी होवांगे, या उम्र म्हारे में भी आणी है। ले रोटी। रोटी ना दूं मैं, चाहे किमे कर ले, बता दी है। तू दे देगी? मैं तो ना दूं। ना दे, इसा ना हो खामखा मेरा हाथ उठ जा, फिर हांडे ही आंसू गेरदी। तू हाथ ठा के देख, ठा। दिमाग खराब मत करे, ले रोटी दे दे तू। रोटी चाहिए है, ले खा रोटी। अर मैं चली मेरे घरां, बसा ले तेरा ढूंढ, तेरे एकला पै बसदा हो तो। लुगाई बिना ना सध्या करे, यो घर भी खंडर बन जाएगा जब मैं चली गई तो। यार, जाण की बात इसमें बीच में कित तै आगी? तू तो पागल बात करे है, आगे पाछे ले घरां चले जाऊं। मन्नै एक बात बता दे आज, तेरा बाप चाहिए कि मैं चाहिए, बस इस बात का फैसला कर दे। आगे तै मन्नै बहस चाहिए कोनी किसी भी चीज में। यार, अच्छा भूंडे धर्म संकट में गेरै है तू भी। क्यां का धर्म संकट है? तो और तन्नै न्यू बेरा, तेरे बिना मेरे पै रह्या नहीं जा, के ढूंढ में तू चली गई तो। बाप नै भूल जा। तो फिर तू समझा कर, जै दो रोटी दे देंगे, अपणे कुछ पासी नहीं आंदी, यूं भी तो कुत्ते नै गेरेगी तू। कुत्ते नै गेर दूंगी, पर तेरे बाप तै ना दूं। आया बड़ा बाप की मेर लेणिया। कित चाल्या बे? आड़े हूँ, आऊँ हूँ, आंख ना काढे। इतना भूंडा घाम पड़ा सै कती। अब बुढंगड़, शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? इतना भूंडा घाम पड़न लाग रह्या सै, अर डांगर घाम में बंध रहे हैं, उन्हें भीतर नहीं जोड़ दे तू? किसा सोण लाग रह्या सै टुक्के मार के। ए बेटा, मेरी आंख लागी, मेरे को ध्यान नहीं। तेरी आंख लागी, तेरे जूत भी लागेंगे। इतनी ठाडू क्यों बोला लाडो, इस समय आंख लाग जा तो। अच्छा, तू उल्टे काम करे, मैं तन्नै ठाडू भी नहीं बोलूं, तन्नै कम से कम न्यू तो देखना चाहिए, ये डांगर बाहर बंध रहे हैं, पानी प्या दूं, भीतर छाया में बांध दूं, हैं? सारे काम हम करांगे। रोटी तो तन्नै टेम पर चाहिए, तीन तीन चार चार रोटी खा जा तू, पाट जा एकदम, है। ए बावली बेटी, सवेरे का नरना बासी बैठा हूँ, दो टेम तीन टेम कड़ै गे, टूक भी कोनी ठा मन्नै तो कम। झूठ बोलने की जरूरत ना है, तू हांडे तै के खाता, उनके बल्लार का खा के आया था रोटी, तन्नै शर्म नहीं आई? तू म्हारी इज्जत उतारण लाग रहा। तू खड़े हो एक। ए बावली। नीचे उतर तू। न्यू क्यों चाले मारै तन्नै मेरा? अरे मेरे घर। किते ना बिजली पड़ रही तेरे, किते बिजली कोन्या पड़ रही, किते ना आग लाग रही तेरे, ठीक सै। हे भगवान। जितनी तकलीफ हो तो न्यू आराम तै कोन सोवे तू। तकलीफ में माणस नै नींद कोनी आया करे। हम कदे सोंदे देखे सां? ए दर्द नै ले पड़या था। हे भगवान, मरया। किते ना मरे तू, जब तू भी मर जा ना इस धरती पर तो आधा बोझ हलवा हो जा। ए, खोआ डिग गया बेटा मेरा तो। तू कोनी डगदा, तेरा खोआ डग, तू सारा ही डग जा ना आड़े तै। हमने भी शांति मिले, सुख शांति तै रह ल्यां आड़े, हैं? हम तो न्यू सोचा ले बुड्ढा सै घेर में संभाल लेगा, पर बुड्ढे की कड़ै रुखाळ सै इस घेर में, कोए बड़ो और कोए लिकड़ो। ऐसा तो किमे नुकसान भी ना हो रहा, कुत्ता सही कोनी आड़ै, अरे इब्बे फूटी थी मेरी तो। मैं कहूँ कुत्ता तेरी कोठा दे दूंगा, तू मत ना बोले इतना फालतू, मत ना बोले। कई बार समझा रखा मैंने तू। बावली बेटी, देखिए लोग बाग आंदे जांदे के देखे। लोगां का ठेका ठा रखा मन्नै, जितनी इतनी लोगां तै शर्म आवे, तू सट सट उठ के सारा काम निपटा क्यों ना दे, हैं? ठीक है बेटा। लोगां के आगे हांड म्हारी बेइज्जती करवाता तू बेशरम कती। ए, मैं किसी का जिक्र भी कोनी करता लाडो, तू किसी मैं न्यू कहूँ हूँ, तू चुप हो जा, जिक्र ना करता, मन्नै सारी बातां की जाण सै, जितने पाणी में तू सै। चुप। ठीक सै, इबे। कोनी बोलता ये बेटा, इब तो जा, क्यां तै जाऊं? खड़े हो, उन भैंसां नै पाणी प्या। अर बांध उन्ने भीतर। परेशानी गेरी है खोर में। के कही है? बस सन पाणी पीणा। खोर में सन नी पहला। के? सन्नी, सन्नी। खोर में? हाँ, खोर। बेणी है? हाँ। और फिर भैंसा ने बांध के पाणी प्या के खळ बे दिए। पंखा चला दिया भैंसा के ऊपर, अपनी खटोली ना टाल लिया आड़े तै। एक साइड में घेर लिया, भैंसा ने गर्मी नहीं लागणी चाहिए। बेटा, फिर मच्छर खा जाएंगे मन्ने। कितना सांप लड़ा दे रहा है, बना दूंगी तने एक दिन चौधरी मैं। मन्ने को बेटा, आड़े मास बन जाइए। जबान लड़ाने की जरूरत नहीं है, जितना कहे उतना ही करेगा। समझ में आ गई? ठीक। हाँ, कर। परमात्मा, किसे दिन दिखाणा चाहवै तू, के करके चाहवै? कर ले पवन काम। या किसकी बाइक खड़ी है? अरे जी। राम राम भाभी। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सूं। घुमाई पे हो? हाँ, एक बड्डा कान जाके आऊँ। कोई ना। यो सिलेंडर वाला ऐसा काम हो रहा है, जमा नाश ठा दिया देश का। ये जो है ना काला बाजारी करनी है, इनने घणे महंगे कर दिए, बल्कि काफी तो 900 का 800 का भी जा है। और ये मेरे बड़े गाड़े है ना, 2000 रुपये मांगे और चार चक्कर काट लिए। परसों सिलेंडर गेर के आया था, इब ती उल्टा भी कोन दिया है, ना तो इब खाली देंदे, ना भरया देंदे, 2000 रुपये ले लिए। कोई ना, तमने भर दिन ना तो एक तेरा ठीक सै भाभी, एक बात बताऊं, तो सही है, अपना ईंधन पूरा रखे है, लाकड़ी, गोसे, तेफड़ी, मौज कर रखी है तने। काम पूरी कमेरी है। मैं तो कही थी घर क्या तो माँ मन्ने भी राजस्थान में भी वाह दो, हैं? मान्य कोनी ना, राजस्थान की ज्यादा कमेरी हूँ, हैं? जो तू कमाण लाग रही। कोई बात कोनी, मैं नू कहूँ थी, इब जित ब्याह गया ना, उत ठीक सै, इन बातां ने छोड़ो और थोड़ा ध्यान घर कानी भी दे लिया करो। घर का नहीं ध्यान है? घर तो सारा ठीक सै म्हारा, के छां टपकै म्हारी, बता। ओ, डट जा, घर की कोनी कहंदी मैं, रेखा की बात करूँ सूं। काके ने इब थोड़ी देर पहली धमकाण लाग रही थी, छो में हो रही। क्यों खामखा म्हारा घरां आग लगावे है? मैं तन्ने शरीफ मान्या, तू तो लप्पन दूती है। शरीफ की अर मेरी बात करे सै, खुद के घर ने तो देख, बूढ़ा माणस है, नू अगर गल घलती रहेंगी, कल ने बूढ़े तम भी होगे, आगे की सोच के चालो। रहण दे, प्रेमानंद महाराज ना बने, कड़े तू राधा माँ बनने की सोच रही है, मेरा घर ना आप संगवा लूंगा मैं, तेरा गले तो बतलाना ही बेकार सै। आप के संगवा लोगा, खुद की बीरबानी तो बस में होंदी कोनी, संगवा लेंगा। बस मन थारा कद मांगण खाण चले गया मैं। मांगणा खाणा बात नहीं करे भाभी, बता दी तेरे ती बात है। मांगणा खाणा ही सबकी में कोनी तो फिर बूढ़े हांडे जा किसे किसे घर झांकदी बता। बीरबानी ने। इज्जत ने के कमी छोड़ रखी सै बता। पड़ोस में बीरबानी तो हम भी सां, पर तेरे आली तो तले तले। हाँ, रहण दे, रहण दे, थोड़ी तारीफ के कर दी, जाणू तुझी बीरबानी सै। ठीक, पूरा लोभी घर की सै, माल भी आड़ता दिखाओ सारा, सब की मैं ढोक रहा तने। तो तेरा क्यों कालजा फूके सै? मेरा क्यों फूका था? तेरी नीत का बेरा पाटे सै, जिसे भूखी नीत के हो राजस्थानी सारे के सारे। नीत का तो बेरा लाग जाएगा, जब खुद के बालक और खुद की इसी इज्जत करेंगे, जिसी वे देखेंगे ना कि दादा की बाप किसी की इज्जत करया करता, जब बेरा लगेगा तने। बस, बस, घणे संस्कार आवा हमने भी, और हमारे बालकां ने आप समझा लेंगे हम। तेरा काम कर ले चाहे लेके ने। मैं तो कर लूंगी, पर एक बात याद राखियो, बहुत पछताओगी बुड्ढा गैल इसा करके। तू तेरा काम कर ले ने, करे थेपड़ी सामू, कर दिए तूतरू से होठे, पछतावांगे हम। तारीफ तो के कर दी लुगाई की, या शर्म में खड़ा करना होगी 2 मिनट। चले आ जा, नहीं जुत्ती मारूंगी फेंक के। तेरा श्रृंगार पूरा ना हो बेबे। ओ, श्रृंगार न मन के कर लिए, एक बिंदी र लिपस्टिक तो लाऊं ही हूँ। सुथरी लागेगी तेरी ये बेबे। तो फिर ला ले, इतनी हाण कौन लगाया करे? ढंग तै मुंह भी ना देखण दिए, सारी हाण सरना आई रहेगी। सरना तो दिमाग खराब रहे मेरा तो 24 घंटे, के करूं मैं? क्या तो रह तेरा दिमाग खराब? तन्ने कोनी बेरा इस घर में एक रामायण रहे। क्या तो उसका मुंह लाग्या करे तू? मैं इतनी सुनाई का आई हुई भी साजी करा, जणू गेटी उठा देती उसका। सुबेरे तो मन्ने भी नहीं सुनाई थी उसती। सही करया, फिर क्या गलत करया? बाप कहे मैं टूटी जा 24 घंटे, मेरा ने के दे रखा है इसा न्यारा ही। तम तो मेरा देवर ती सुनाई है, मैं तो उस बाप ती ही सुनाया ही। और इतनी सुनाया ही, जब शर्म होगी ना, तो लिकड़ जाएगा डेता। तन्ने कड़े मिल गया वो, घरा तो बड़ा ही ना है। घेर में गई थी डांगर बांधण तई, ठीक सै। और खेत में कट रहा था वो? खेत में खाट न छोड़ा जब जाओ ना खेत में, तन्ने कड़ा उसान से उसने खेत में जान के ऐसे मैं तो ये मान रही थी खेत में जा रहा सारा दिन का। ले ले खेत में। फिर तन्ने बताई भी कोनी मेरे ती। के बताऊं, आप सुनाया ही मैं, तेरा दिमाग खराब क्यों करना है, मेरा तो हो ही लिया। तो उड़े के करा था वो? ऐसी तैसी करवाओ था। कोन्या सुधरे बेबे, कितनी ए कह ले माणसां की ढाळ, कोन्या अक्कल आवे। के मंगवाऊंगी, के इसके उस खाणा में मिला के दे क्यों नहीं देते इसने किमे? मैं देऊंगी, तू दे दे। तो मेरे देवर पे मंगवा दिए। हाँ, ल्या देगा देवर तो तेरा। है ना? जरूर। फिर चल बाजार में चलांगे, आप ए ले आवां किमे। यूं तो नू सै, मैं तो नू सोच ल्यूं, कई बार डांगर डूंगरां नै बांध दे है, किमे थोड़ा बहुत तो ले सारा सै ए, सुणाई जावां, बाळकां की ढाळ डांट मारी जावां, इस पर काम ले जावां, या छोटी बात कोनी। हलीमी खींची रह। कितनी क हलीमी बरतूं, नू बता दे एक बार। क्यां तै कोनी बरतेगी? जब मैं कहण लाग रही हूँ ना, उस हिसाब तै चाल ले तू। घणी टीरी खा पकड़ण की जरूरत ना तन्नै। ठीक है, मैं बणाई दूंगी तन्नै हीरोइन, मैं गलत नहीं कहंदी। जायज कहंदी होंगी किमे न किमे। मैं ए गलत सूं बेबे, थम तो सारे सही सो, तेरा देवर भी सही सै, तू भी सही सै, एक मैं ए गलत जाम दी मेरी माँ नै। जै मेरा देवर तेरे ती किमे कह दे ना, तो मेरे तै बता दिए, झांगड़ दूंगी उसकी टांगां नै। बाप खातर रोटी लेके जा था, मसां ए डाट्या मन्नै तो आज। सही करया, जब वे खोस ले हाथां में, तन्नै कोई जरूरत नहीं है। नू धमकी दी है, घर छोड़ के चली जांगी। हाँ, सही करया जब। जब सुधा होया है। हाँ, इनकै नू के समझ में, उनका तीनों बाबू बेटा एक जैसे हो जाओगे। हाँ। ये तो स्याणे बनते हो, थमने भी रोटियां के लाले पड़ जाएंगे। मोर बोलेंगे फिर इस घर में, जब चली गई तो एक बार। कोई ना, इतना ताता तावा क्यों कर रही सै? मन्ने तेरे ती नू कही थी हलवा बनाने की, बनाया तन्ने? बेबे, कोन्या, दिमाग तै लिकड़ गी मेरे तो, इब बना दूं तेरे खातर। तू बता, सूजी का खागी कि उसका आटे का खागी? बेसन का और आटे का मिक्स करके बना ले। मिक्स बनाऊं? हाँ, फिर नू हो जाएगा ना, अपना अपना बनाइए, किसे ती मैं कराने की जरूरत ना है, ना तो कहीं। तन्नै तो बेरा सै, मेरा हाथ में तो इसा जस सै, मैं तो बनाने लगी ना तो पूरा गाम नै बेरा लाग जाएगा कि मधु नै हलवा घड़ दिया। कोई जरूरत ना सै, आप बना लूंगी मैं तो, अपना बैठी रह। काजू बादाम बच रहे हैं? बच रहे सै। हाँ, ठीक सै, तो वो गेर का बना दूंगी। बना दे तो फिर तावली सी पे मैं भी खा लूंगी। इब बनाऊं? और। चल ठीक सै। भूख लाग रही सै मन्ने भी। ले मैं भी लगा लियो का दे लिपस्टिक तो। और अठन सांडेगी, ला तो रही। जमा खत्म करण का मतलब रखेगी। मैं लगाण लगी तो। अरे, कड़ै हांडै धक्के खांदा? कितना एक बार रामफल धोरै जा रहा था उधर। उड़ै धीरे गया, चले आजा। कंपेन आणी उनकै, ये गेहूं कढ़वा ले, राम दे ले, के भूंडा मुंह कर रहा है। ना मिलती कंपेन, आगे तो आगे साई हो ट्रेन, कहते परसों नंबर आओगा। अरे परसों नंबर आओगा, इतना गड़फड़ कर देगा, कम से कम हाथ तक कटवा ले और क्या जुल्म होगा। यो नुकसान तो गाम सा झल्ला है, अपने कौन सा एकला का होगा, अपने पड़ेंगे, देश के पड़ेंगे। मैं बताऊं, गाम तो धकोट लेगा, अपने पर नहीं उठेगी, बताऊं बात तने। तन्नू बेरा अच्छी ढाल, सुसराड़ में भी जाणे आड़े ते जाणे हैं, वहाँ भी नंगड़ भूखे मरेंगे, अपना जरा राम बरस गया तो। तो फिर इब क्या करूं मैं? करना के भाई, दाती लगवा लिया, सारा कुणबा ला के काट लेंगे और क्या जुल्म होगा। हाँ, शाबाश, काट लिए। तने ये चलना दिखे, ये को दत्ती ठा लेगी, के तुम काम कर लेगी? ढूंढ का तो इन बड़दा को ना, बाहर जाएंगे ये काम करण। लुगाइयां ने घणी सिर पे नहीं बिठाया करे, मान जा तू ना, इसने खामखां मुंह लावे, बढ़िया ने समझा रहा है कि और तेरी भाभी तो माड़ा मोटा कर भी लेगी और नहीं तो रोटी पुचा दी खेत में। शाबाश, शाबाश, तेरी माने जणू। देख क्यों बुड्ढे लग तो तोड़न लाग रहा है, जणू प्रधानमंत्री के धोरे बैठा यू। शौकी, मजाक का टेम ना है भाई, काम का टेम है, अपना काम संगवा लियो तो बढ़िया रहोगे। मजाक कौन से हो गए भाई? मजाक के करे मेरे यार, खामखां नू बता, राशन कार्ड भी नू कोनी सुसरा गुलाबी पीला हो भाई, कोटा में तो ले खा लेंगे। तो वो भी इतना कटवा दिया, तेरे ती नू कही थी रहण दे, तू ये पतरे कटवाण दे, गाड़ी कटवाई सै, फिर वह बेची सै, जो ना गाड़ी कटवा और ना, तो कम से कम तेल की बोतल और गेहूं आ जा रे। फिर यो 120 रुपया तेल में साबित भी ना कौन चल रहा है, काम तो करना पड़ेगा, दस नौ आई कमाई तो काम चलेगा। 2 लीटर तेल आवे है, जब गवर्नमेंट देण लाग रही फ्री का, के छोड़ने में फायदा है? 2 लीटर तेल में के करेगा? हलवा बनाओगा, कुछ नहीं लाओगा। घर में पांच आदमी, कै किलो गेहूं आवे तन्नू बेरा है, पूरा जोटा लाग रो, नहीं तो डंगरा दलिया हो जा रे। भाई, मेरे तो दिमाग खराब तो करया ना करे, एक तो ये दिमाग खराब हो गया, तो मैं बाहर लिकड़ूं और बाहर तै आऊं, फिर तेरा डंडा तना काम की बात कदे कह लूं, तेरे जुम्मे या बात सै, दिमाग खराब करे सै, दिमाग खराब करे ते ना तो तेरे पाए सै, नू करे जाया उंदी रह गया, अगर पूछा कंपनी ने मेरे ती ना कही आगे। हाँ, बस ये आऊं सै तने तो, बड़ी जई लुगाई धोरै चला के पंखा सो जा दोपहर दोपहर, मांडे जहाँ धक्के खांदा। क्या ते? क्या धक्के थी? तू भी तो बढ़ रहा था इबे। कुल्ले कुल्ले में लेके बैठा रहा, साबित ने मत ना कि मैं कहूँ हूँ। ये बात है, 10 मिनट पहले हम करा, समझ माई बात है। तो 10 मिनट में मैं फिर बाहर लिकड़ जाऊंगा, राजी है फिर तो। बाहर तू काम सर यार, एक तो मन्ने देख के ना तुम भै भै मत करया कर हरीश यार, बड्डा भाई है कि मैं तो शर्म कर ले यार, तेरे तो छोटा हूँ, पीसण लाग रहे हैं मेरे, बेटा चाकी दे दो, तड़के तड़क घुमाए जाती। तो फिर मानदा कौन तू, छोटा वाली मानने से? यार के ना मानदा फिर, तेरे ती मनान दे, मन्ने साफ साफ बताई थी भाई, 2-3 दिन में नंबर आओगा ना, तन्ने तो हथेली में सरसम हरी चाहिए, इब्बे कटो, इब्बे मंडी में जाओ और इब्बे पीछे आ जाओ, गोज में घाल के अपना कर लो शॉपिंग। अरे 2-3 दिन में नाश हो लेगा, पीछे तो देखे जाए, खाण जोगे बच जाएंगे, वो बतेरे से लोग गाय दे, वो बळ गए उड़े। परली कान सिंगवा मदन डिम जाके देखिए, आग लग गई क्यों हमें। एक वो बाबू ने कहा था एक बार इसने खंदाई, मेरे तो बाबू तो बात कर रही है एक बार तो। अरे बाबू क्यों खामखां टेम खराब करे सै? बाबू, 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 बाबू तन्ने अच्छा वो ला लिया, तन्ने मुंडा लिया राजमल। अच्छी बताऊंगा कि मैं। वे क्यूकर जी काल हुआ है, ससुरा रांड का गुलाम। मन्ने कहे जागा, तू बहू का दबुआर है, नू है, फलाणा धकड़ा। ससुरा। देख लो आंटी, यो हो गया उसका, अर यो उसका हो गया। अच्छा, यो तो मन्ने दिखा है। फिर तू न्यू बता, मन्ने बताण लाग रहा है यो हिसाब किताब है। आज चाल कोनी के? ना आंटी, मैं कोनी चाल पाऊँ आज। क्यों? मन्ने काम सै अर बाहर जाऊंगा मैं आज। जरूरी है काम है किमे? जरूरी है जब तो। चल कोई बात ना, आपां भी समाज सेवा करां तो एक दूसरे ने तो समझ ही सकां। भाई तन्ने काम हो जा तो मैं कर आऊँ तेरा काम, अर मन्ने हो जाएगा उस दिन तू चला जाइए। या तो कहने की जरूरत ही कोनी इतना अपने आंटी। बस तो फिर यो काम आज पूरा करके ल्याणा मन्ने। हाँ, यो जरूरी है। ठीक। फिर मैं वो अपना मैडम को ला रही ऊपर। हाँ। फिर वा भी मांगेगी ना अपना पे। वा तो हिसाब मांग ले तुरंत पाजी दे। जब मैडम जी सख्त नहीं होना है, ये इतने बेसहारा है, कुकर काम चलेगा? बात तो तू ठीक कहवै सै, अर वा अपनी जगह सही है। जब दाब ना देना तो आपां काम कोनी करां, अर फिर ये सारा सिस्टम ही डगमगा जाएगा। ये एक बात बताओ, आपके काम करके राजी हाँ? गांव में हैंड के कोई राजी कोनी। यह बात तो सही। फिर एक बार तो किसे ने सहारा देवां हाँ, किसे की मदद करां ने, तो बहुत शांति मिले है मन ने। न्यू सोचां हाँ, चलो मदद करके किसे ने तो सहारा मिला है, रहण का ठिकाणा मिल जा है, दो टेम का खाणा मिल जा है। देख कितने हैं ना बेसहारा ठोकर खांदे हांडी जावां हैं, जिनका परिवार होंदे हांसदे भी बेचारे अकेले अकेले महसूस करां हैं। बस या बात सोच के ना अपने आप ने शांत कर ल्यां हाँ। और दूसरी बात, यो नसीब तो किसे किसे ने मिल्या करे मदद करण का, और आपां ने मौका दे राख्या भगवान ने। या तो है आंटी, ये वा बात आ जाए है। आदमी कितने बूढ़े बूढ़े आवां अपने धोरै, और जिनका ठोकर मार राखी घर क्यां ने, कोई भी कोनी सोचता इनके बारे में तो। बेरा कोन्या क्यों ना सोचते। देख, जो माँ बाप जन्म देवे हैं औलाद ने, वे छोटे छोटे ने पाले हैं, पोसे हैं, बड़े कर दे हैं। माँ बाप है ना इतना कुछ करा अपनी औलाद खातर, और औलाद जब माँ बाप ने ये दिन दिखावा है ना, तो उन पर के बीते है बेचारे, देख किस तरह रोए जां हाँ। आपां तो देखां हाँ, उनने देख देख के आपां ने ही रोणा आ जाए है। और उस औलाद ने जमा भी तरस ना होए। समझ में ना आती है बात, किसी दुनियादारी सै। बेरा नहीं, किसी दुनियादारी में पैदा हो गया आपां तो। इसतै अच्छा तो है ना, पहला जमाना सही था। कितनी सेवा करया करते हैं पहले की। पहले इज्जत करया करते, मान सम्मान रख्या करते, बड्डा का समझ्या करते। अर इब आले तो कुछ ना समझते। फिर चलो ठीक है, आपां ने तो ये मौका मिल रहा है, अर जित तक हो सकेगी खूब सेवा करांगे आपां तो। मेरे तो मन में या है, अक भगवान बस यो मौका म्हारे तै कदे ना छीनिए। या तो है ही बंटी, मेरी भी या सोच सै, बुढ़ापा लग मैं भी न्यू सेवा करूँगा इब इनकी। अरे, तेरे बरगा बालक एक आधा ही पावा है बेटा, ना तो कौन किसे ने जाणे सै। ठीक सही, मैं चालूँ, वार हो सै। ठीक सै आंटी। हाँ, नहीं तो मैडम न्यू कह देगी, रवि तो जाए ना था, अनीता भी कोन्या गई। चलो आंटी, आप जा आओ इतने। ठीक सै, तू करया काम तेरा। हाँ, ठीक है आंटी। चोखा समझ गई आंटी भी, ये तो काम चल रहा है कोनी, ले मैं भी जा आऊँ। घणा ही बोझ हो गया, चलेगी कुकर मेरे पे। दो करके गेर के आणा पड़ेगा, तासला कड़ै गया यार। बढ़िया भाई, रोटी राटी बना रखी हो तो घाल दो ल्या, भूख ला रही है। के बात बाबू, रोटियां बिना सत्ता कोनी के, 24 घंटे टिक्कड़ ए भावां तने। ए बावली बेटी, नाज का कीड़ा तो नाज खागा, रोटियां बिना किसे ने सरया भी सै के? खाई कोने फिर बाहर ने, जिनका जा जा बैठ्या करे, उनने दी कोने तेरे तै रोटी, जिनका आगे मारे मारे रोया करे तू। भाई, मैं तो किसे आगे को रोंदा ने, अर किसे ने किमे कहंदा ने। हमने मत ना चलावे, ठीक सै बेरा जितना पानी में है तू। क्या हो गया? रोटी मांगण आया है। आप ने पूछा है दे रहे, क्यों खामखां घाटा गा रखे, उड़े बैठ जाएगा ना बाबू। ले जब बाड़ा आके खड़ा हो जाए सर पे। काम ना करण दिए ना, किमे तो कमेरी इसी सै, किमे तम देख के घूंघट ना तान ले सै। हाँ बेटा, ये तो घर की बहू है, तू तो कम तै कम मेरा खून सै। न्यू कह दे बाबू आ जा, ले, घाल दूंगा रोटी, खा ले। काट दे तेरा खून, काट ले। बेचे मन्ने किते, जुल्म कर रहा सै, मेरा खून सै, इस तरह की मैं बातें कोनी आव, तेरा खून सै तो किते थम दिया मैंने कटवा देने। एक आगे पीछे या बात कही जा, हाँ, जाम के घेर दिए, जाम के घेर दिए। रे दुनिया तै न्यारा काम कर दिया के, दुनिया जामा है। ठीक है। शान ना करे थमने। ना सही कहो हो। ढाई खून छोड़ रखे सै, पहले जवानी में बेच के खाया गया, दारू पी के डोला सारा पड़्या रहा करता, इतने बुढ़ापा में तने बात आण लगी। हाँ, ये तो मुझे हो ना, बहू बेटे सेवा करेंगे इसकी। ना तेरी माँ बीमार कै साल, इस बात का बेरा तन्ने? रहण दे, मेरी माँ का ओडा ना ले, तन्ने बड़े चट्ठे वाए हैं बाबू, बकवास ना करे खामखा की। ठीक है बेटा। हाँ। जब मैं चट्ठे खाऊं है ना, तो ये ढाई खुड भी ना मिले। ये लफोसे ना तारे बाबू। ये कुछ ठीक ठाक सरे ही के छोड़ रखे सै, को लेणिया कोनी पा, दो पीसे कोन लगा इनके, ना ही नहीं पावर दे रे तू। ठीक है भाई, मैं तो तमने बेच खा जाए, मैं तो जीजा। निर्भाग सूं। अब उड़े घेर में चाल। इन आच्छी ढाल समझा दे अब। तेरी लापसी जा, खा ली उड़े। ठीक सै भाई। हाँ। तमने जब थोड़ी बहुत दया आवे। इतना बूढ़ा भी कोनी हो रहा, कमाण जोगा सै। अच्छा, माड़ा मोटा हाथ पल्ला ला लिया। हाँ, मैं तो 16 साल का हूँ। मेरा फौज में लुवा दो मने, है मेरे सुसरे शर्म ए कोनी आंदी ने। ये बहू की हाँ में हाँ मिलाण ला रहनी भी कोन ने, अक बाप सै घरां रोटियां खातर आया है। है क्यों बेशरमाई पकड़ रखी? हाड गोडे चलण लाग रे, कमा ले अर खा ले। हाँ, धक्का ही बिरान होण का हूँ मैं तो। 3000 रुपये तो पेंशन देण लाग रही गवर्नमेंट। हाँ, उस पेंशन का अता पता है कोन्या कड़े सी जा हवा। झूठ मारे है, और फिर ऊपर तै न्यू कह, बेटा, मैं तो एक पौआ लिया था बस, ले। जीजा, थम काम के कोन्या। पौए करके तो शांति एक बोतल की इसी तिसी कर जा सै। ले आओ भी पौए गोज में घाले रे, चार पौए होए बोतल पूरी। शर्म कोनी आवे। आए नीरू, आए, अनार भी लाग गए थारे तो। तू भी ले जी, लाग जाएगा एक भी। ले जाया करूंगी जीजी, बड़े बड़े हो जाएंगे जब। हैं? दो पौधे ला दिए तुमने तो, दो के कोई जाम रहे हैं। ठीक है, साथ साथ में तो न्यू देखा थी, ये भी बड़े हो जाएंगे यार बालक भी। हाँ, सोचा तो बहुत बढ़िया है। अच्छा, तेरी सासू ना आई क्या घेर में? सासू ना आई, मैं ही आ रही हूँ। क्यां तै ना आई? ए, वा तो घर नै जा रही सै। घर नै जा रही है? एक महीना पहले तो जा रही थी, फिर घर नै भेज दी वा। के बात बेबे, इतनी तावली तावली क्यां ती भेज्या करे? ए तो के हो गया, उसका भाई बीमार हो रहा सै, ज्यां तै मिलण नै जा रही है, और बूढ़ी लुगाई है, उसका भी मन राजी हो जाएगा। न्यारी बावली बूच है तू भी, तेरे में दिमाग नाम की चीज ए कोनी। तेरी सासू फंड भरे जा है, हैं, बहाने सार अपने घरां जाए जा है, तू उसने सट दे सी ने भेज दे है। बावली हो रही है के? आड़ै राख्या कर, हाड पाँव उसके चालण लाग रहे, आगा आगा काम लिया कर, हैं, खाती नहीं वा घर में। ए, इसी कोनी वा, सच्ची में कोई दिक्कत हो रही है, ज्यां तै जा रही है। तू मेरी पागल रहेगी नीरू, मैं तेरे तै न्यू कहा करूँ, तू मेरे धोरे 1 घंटा क्लास लगाया कर, मैं बताऊंगी तन्ने सासू सुसरे क्यूकर राख्या करें। तेरे में तो समझ है कोनी इस चीज की। तन्ने मेरा सुसरा देख्या है कि मैं क्यूकर राखूं हूँ? ना बेबे, उसके गैल गलत करो तम। हैं? ए के ही, कल नै आपां भी बुढ़ा होवांगे। हाँ, तो आपां भी बुढ़ा होवांगे, क्या गलत कर दिया बेबे? घर का काम ए तो करवावां हां, अच्छे टाइम पर रोटी पानी देण लाग रहे हैं, एक आधा काम करेगा तो हाथ पांव चालते रहेंगे, इसमें गलत की कौन सी बात सै? अपने बालक देखेंगे ना, तो कल नै अपने साथ भी वे न्यूए करेंगे। हाँ, तो जब के होगी, हाड पां चलेंगे तो हम भी काम करांगे और इन पे भी करवावांगे। तेरे ते भी या शिक्षा दूं हूँ कि मैं गलत सही ना सै, अपना राह सर लाग जा तो फायदे में रहेगी, तन्ने भी को आराम मिलेगा। तू तो समझती ए कोनी मेरी बातां ने। देख बेबे, मेरे तै उल्टी शिक्षा ना दे और म्हारा घर ना उजाड़े, अपने घर की देख लो तम तो। ए, गधे की आंख में घी घालै अर बोले मेरी फोड़ै सै। काम की बात बताऊं सूं, वे तन्ने मिर्चां जिसी लागै सै। ए बेबे, मन्ने ना सिखावे ये उल्टी सीधी बात। मेरी सासू ने किस तरह राखणी है, मन्ने सारा बेरा है। अपनी घर की देखो, ज्ञान मत दिया कर उल्टा सीधा। ए ठीक सै, ठीक सै, मैं तो न्यू हांसा करके आ गई थी, मखा ले जेठानी सै, ज्ञान कोन्या, लेकिन मैं बढ़िया बात बता दूं, पर तेरे तो समझ में ना आती, आगे तो बताने की टाल मार दूंगी मैं तो। जिठानी सूं ने, ज्यां तै कहूँ हूँ, मैं जुकर कहूँ ने, उस तरह राख्या करो अपने सुसरे ने। ज्ञान की जरूरत ना सै, हाथ जोड़ूं सूं, बहुत घणा भरया पड़ा मैं दुनिया ती बांटती हांडूं, या मेरे ती ज्ञान देण लागी। चल ना, बेहुदी सी पड़ी रह। जाके आज पाछा कहूँ भी कोनी तेरे ती किमे मैं। आई सै मन्ने ज्ञान देण ने। काका, काका, न्यू क्यूकर बैठ्या है उदास है? ना भाई, उदास कोनी बैठ्या। उदास कोनी बैठ्या? उदास तो दिखण लाग रहा मन्ने। के बात होगी के? ना बेटा, बात क्या होती यार, तन्ने बेरा है आजकल जमाना किसा आ रहा है, बालकां राज आ रहा है। अरे तेरा के बताऊं, तू बालक सै। इब एक बात बता काका, बालक तो तू भी था, तेरा भी तो राज आया होगा कदे, या तो ढलदी फलदी छाया सै। हाँ बेटा, या बात ठीक है, तन्ने बहुत बढ़िया कही। अक ढलती फिरती छाया है। बेटा, इस बात का कोनी बेरा था कि इतनी जल्दी सांझ हो जाए और इतनी जल्दी दिन निकल आवे। और आज मेरे बाळकां नै, मेरे परिवार नै मेरे तै न्यू बता दी, अब तेरी इस घर में कोई जरूरत कोनी पवन, चल्या जा, लिकड़ जा इस घर तै। चाचा, तेरा घर सै यो, अर तन्नै बणांदे होणी एक एक टोडा ला राख्या सै इसमें, तू कित जागा? मेरा घर, मन्नै तो न्यू कोनी बेरा मेरा घर भी है। के कहे, एक एक टोडा मन्नै लगा राख्या है। मेरी औलाद, मेरे बाळक मन्नै न्यू कहे, अक तू सारे किले बेच के खा गया। तेरे बरगा घटिया गिरोड़ा नीच माणस धरती पै कोनी। अर बेटा, मैं तो तन्नै भी कहूँ के मेरे तै क्यों बात करे है तू? मैं घटिया हूँ, गंदा माणस हूँ मैं। जब मेरी औलाद का नहीं होया, मैं तेरा कित तै हो जाऊंगा? गाम में भी कह दे भलाए, अक पवन तै बच के चाल्या करो, इसतै घटिया माणस नहीं धरती के ऊपर। इसी किमे बात कोनी काका, ये तो उनकी सोच का हिसाब सै। सोच कोनी, वे ठीक कह हैं। मैं घटिया हूँ, गिरोड़ा हूँ, गंदा हूँ, बेरा क्यों? अर मैं कोनी, हर इंसान वो गंदा है, घटिया है, जो अपणे बाळकां खातर दिन रात एक करके नै, मेहनत करके, खून पसीना, अर वो एक एक रुपया बचावै है। अरे इन्नै न्यू कोनी बेरा नै, अक इनकी माँ इतनी बीमार थी, एक टाइम की सब्जी मेरे घर में कोनी होया करती। मैं वो दिन किस तरह भूल जाऊं कि मेरे ती डॉक्टरां नै या कह दी थी कि तेरे धोरै 4 लाख रुपये हो तो इस बीरबानी नै लेके उरै आ जाइए, नहीं तो ना आइए। 4 लाख रुपये, आज के टाइम 4 लाख रुपये मानूं के आदमी पैदा कर सके है, मगर आज तै 30-35 साल पहले 4 लाख रुपये की के कीमत होया थी, वो मन्नै बेरा है। भरे गाम में हांड लिया था मन्नै, हाथ पैर जोड़े, अक लोगां पां पकड़े, अक कोई मेरी मदद कर दो। हर इंसान ने एक ए बात कही थी कि पवन, कोई 5-10 हजार की बात हो तो हमें पेट कै पाटी बांध दे, इतनी इतनी कीमत कोनी। कोई बात कोनी काका, तू है ना इतना वो ना करे, दिल पर ना लेवै इन बातां नै। बेटा। राह घालांगा इस चीज का भी तेरा, टेंशन ना लेवै। ठीक है बेटा, कोई बात कोनी। करूंगा किमे न किमे। पवन, तू भी पागल है, बाळकां आगै अपणे दुखड़े रोण लग गया। इननै के बेरा अक या धरती गंठा रोटी खा के डाटी जा है, पिज्जे खाणिये चटनी का स्वाद नै के जाणेंगे। बाजरे की रोटी, लासी का गिलास, ये कोनी ले सकै। मेरे बरगे भाई करया कितने क हैं, उननै खायोड़ी है, अर वो जाणेंगे इस बात नै तो। तू आड़े के करे है? मैं तो ठीक करूँ आड़े। सारे कड़े मर गए, कोई भी ना दिखता। ये डांगर भूखे मरण लाग रे, संभाल लिया करो इननै। तेरा बाप कड़े है? बाबू। उसने कही थी मन्नै डांगरां नै संभालण की तो। बाबू भी ना आड़े। ओ ना तो कम तै कम तू ए संभाल ले। कड़े चाल गया वो, कड़े आशिकी लड़ांदा हांडै है। अपनी जबान नै डाट ले एक तो, गाल में खड़ी होकै जुलूस मत काढ़। आशिकी लड़ावै अर फणा लड़ावै। जुलूस मैं काढूं हूँ? और कौन काढण लाग रहा है मेरे यार, बोली बात करे। बाप और बड़ा हो रहा, वो उसनै लखन कोनी। अक डांगरां का भी करणा मन्नै। 70 बार कह राखी मन्नै उसतै एक बात। तो सारी हाण ओए करे जागा के? वो तो शुक्र है माँ आ गई, बाहर बंध रही थी। ना, ना, के करो, वो बताइए मेरे ती, गिणवाइए एक आधा काम उसका। इतनी मेर में ना टूटे, नाश करवा लेगा अपना ढूंढ का। मेरा तो हो रहा है, कसर के रह रही है, न्यू बता दे। कसर तो उस दिन पूरी हो जाएगी जिस दिन छोड़ छाड़ के सब कहना चली जाऊंगी। बस आगे पाछे या ए बात आवै, इसतै न्यारा भी किमे आवै है? छोड़ के चली जाऊंगी, भाज जाऊंगी, अपणा घरां रह लूंगी। मन्नै नू बता दे, तेरा बाप तेरे तै इसा के दे के भूल रहा है? जवाब दे दे मन्नै इस बात का। तन्नै के बैर खसी है उस बुड्ढे तै, न्यू बता दे। ना, तेरा भाई ए ठीक सै तेरे तै तो। वो कम तै कम उसकी असलियत तो जाणे है। हाँ, असलियत नै बड़के भरे है यू सारा के। वो तभी भुंडा है। मेरे तो या बात समझ में नहीं आ रही मधु, थारा यो रड़के क्यों है इतना भुंडा? सारे तो थारे काम कर दे, जो बताओ उसतै पहला काम करे है यू। हाँ, करे है वो काम। इस ढूंढ में मैं रहूं हूँ। खाण खाण नै उसनै धड़ी पक्का चाहिए है। काम कर दिया नहीं तो उसका हाड़ पाट जा है। अरे शर्म कर लो, कर लो किमे शर्म थोड़ी मोटी। क्यां खातर ले आए थे? थारी पूजा करां के आड़े ले आके ढूंढ में, न्यू बता दे। तो वो के काम आवैगा? उसकी बता दे मन्नै एक बार। एक बार तू मन्नै या बात अचार घालेगा उसका। या बात बता दे, जब मेरे बाबू की जगह तेरे बाबू के लिए कहाणी हो रही होंदी। मेरे बाबू के बारे में किमे ना बोल जाइए, नहीं अच्छी नहीं रहेगी तेरे खातर। एक तो हाथ ना लगाड़े। क्यां तै? उठी चढ़ की, दर्द आया। उठी चढ़ की। जब अपणे ऊपर बीते, जब न्यू होया करे। तो तेरा बाप तो ही नहीं लखणा जोगा है, ठीक सै। 24 घंटे ले ढूंढ मार के खड़ा हो जाएगा। उसनै नू कोनी बेरा दो दो बहू रह घर में। तो बणा राख्या ढूंढ उसनै, कित जावैगा छोड़ के नहीं बुढ़ापा में। बाळक सहारा होया करे, तुम समझोगे कि तो ना समझो? रह लिया जवानी पहर में, उड़ै पड़ा रहेगा इबे। यो घेर बणा रखा, अड़ै कितना रहंदा। तेरे गेल्या तो राह सर की बात कर लिया करे। कोई कोनी जीत सकता तेरे गेल्या। बसाणा तो ना लड़ाई मरना क्या है और मैं। सच्चाई बोलूं मैं, जा तना जीत सकते मेरे तै। ठीक है, तू बोल। बुढ़ा के जा है, कर दिया के डांगरां का? मेरे के समरे है, मैं भी ना करूं। भाड़ में जाओ मेरी ओड़ तै। ता दूंगी ढाका ना कदे मत, जब बेरा लाग जाएगा। फिर कद आ जाएंगे फसल के रुपये? क्यों हिसाब लेण लाग रही है खामखा का? तन्नै के करणा, नू बता पीस्यां का। क्यों, कै गेड़े हो गए, एक भी टूम ना बणवाई सै? सोना का भाव देख ले, 2.5 किल्टे हैं, चार बोरी तो गेहूं थारा घरां पहुंचा दिए। किमे मंडी में गेरे, किमे डांगरां खातर घर नै गेर लिए, खावां भी गए। बेरा था, जिसी नीत उसी बरकत। म्हारे घरां जा आऊं तो फिर 5-7 दिन। कम तै कम मेरी माँ सूट तो दिवा देगी दो चार। तेरी माँ बणवावैगी तेरी खातर मुर्की, पै रही है। मुर्की की कौन सी बात सै? अरे तो फिर स्याणी मैं नू कहूँ, आड़े बणवा दूंगा कोई टूम छली तेरी, रहण दे। इब तो नाटै था। तो फिर घरां जाण की कौन सी कंडीशन सै? के ल्याओगी, के काम खुंड रहा थारा घरां तेरे बिना, नू बता। ये सारी छोरी आ रही हैं, मेरा जी करे जाण का, और सूटां की भी कमी हो रही है, मेरी माँ सिमा देगी मेरा एक आधा। हाँ, तेरी माँ ने दुकान कर राखी है सूटां की, खामखा की बात करे। मैं दुकान की कौन सी बात आ गई? अरे नीत नै साबत रख्या करें, अपणा काम अपणा चालेगा। खामखा मेरी माँ वो दुआ देगी, यो दुआ देगी। साल भर हो गया मन्नै गई नै। परेशान नहीं करे, अरे बूढ़ी लुगाई नै, मान जा तू। माँ बाप कदे भी अपनी औलाद तै परेशान नहीं होया करें, मैं तो जाऊंगी। फिर परेशान ना हो तो इसका मतलब छाती में घा कर रही के उसकै? 3000 रुपये बेचारी पेंशन ले है, किमे नून नून तै पीसे जोड़ रही होगी, उन्नै तू बरतवा आइए। ये पाछे सी मैं दो जा रही थी, इब तू जाके अलख जगा दे अगल्या बाहर ना आगे। कमा खा लेण दो अगल्या नै। एक तेरा भाई सै सारा सतमाशा, काम उस पर बणदा कोनी बेचारा, उड़ै लाग रहा है ढकण आली फैक्ट्री में, बोतलां ढकण बणा उड़ै, बता। मेरे ती कह ले किमे, मेरे भाई ती किमे कहण की जरूरत ना है, हाथ गेल्या ना ठाता, 6 फुटा सा छा, देख्या नहीं सा, तू तो मेरे भाई की काख में आवे है। एक सांसिया सा हो, जाणू सी सा 6 फुटा। क्या नाम का एक सांसिया है? लांबे तो सफेदे भी हो, बड़ पीपल भी हो हैं, आंधी मांधी पड़ जा सन देखे। क्या में पड़ जा है? और? बड़ी बकवास करने की जरूरत नहीं है, सबकी मैं ओट लूंगी, अपने भाई के बारे में कुछ भी नहीं। भागवान, तू या बात ओट ले, घरां जाण का प्रोग्राम कैंसिल कर दे। जाऊंगी। मान जा कर स्याणी, जाऊंगी। तेरे बिना मेरा जी कोन लागे। आड़ै मेरी बिरान माटी, रे रे माटी, खराब माटी, पलीत माटी, कई ढाल की माटी खराब हो जाएगी। क्यों? रोटी तो खाणी है, मधु बणा देगी, बाकी नाटै सै। नाटै तो कोनी ना, फिर भी अच्छा ना लागू। तन्नै बेरा है, तेरे हाथ की रोटी भावै मन्नै, अर गली गलाई दे दे है। अच्छा, इसका मतलब तन्नै मेरी जरूरत है? और? हैं? जरूरत सै जिबे तो दोषी आदमी ले गया था, टाटा भर भर के तन्नै जिबे ले आया था ब्याह के नै। ना जरूरत होंदी तो जरूरी थोड़ा था मन्नै प्रथा करवाणा, बेमतलब की भड़क ओटणी। ये भांडू आड़ै भाज्या भाज्या कदे खेत। इसका मतलब मैं भड़क सूं? अरे भड़क कोन्या। कहण लाग रहा, मन्नै भड़क ओटणी जरूरी थी। अच्छा, वो तेरी बात मान ली, मेरी आदत हो रही है भड़क ओटण की। तू उठ रही है, मैं तन्नै ओट लूंगा। मतलब मैं भड़क सूं? भड़क कोन्या, फिर तन्नै जाणा कोन्या। मैं तो जाऊंगी। पर जाए गोबर खागी, सारी चीज मिलण लाग रही तन्नै टेम टू टेम, खामखा तामस तोड़ रही। आड़ै डट जा, कोई जरूरत कोन जाण की। परेशान खुद भी हो और अगले नै भी करे। बाहर तू आ रो 100 बजा, नाटै हूँ तन्नै माज थी। तेरी इन बातां के कारण जाऊंगी, तेरे बोल मेरी छाती में घा कर रहे सैं कती। उड़ै कम तै कम मन्नै मेरी माँ का प्यार तो मिलेगा। अरे रहण दे, जिसा प्यार करे तेरी माँ जाणू हूँ, ना सा चली कुआवे। तेरे तो फालतू मधु का लाड मानना है वा, तेरे तो कह के भी नहीं हो जाए फोन करे। ठीक है बीरो, मैं तो जाऊँ सूं। ठीक सै। सुनो। हाँ। मैं न्यू कहूँ, सांझ नै थोड़ी जल्दी आ जाया करो, घर नै अकेली रहूँ, कोई बुढ़ बडेरो होवै तो मेरो भी जी लाग जा, और किसी चीज को डर भी ना रहे। इब एक बात बता, अपनी तो प्राइवेट नौकरी सै, और वे जब कहेंगे ना, जब ए आ जावैगा। या बात भी ठीक सै। मैं न्यू कह थी, मैं मधु के साथ बाजार जा आऊँ, अगर आप मन्नै थोड़े बहुत पीसे दे दो तो। या कौन सी बात है, अलमारी में धरे हैं, ले जाइए अपने। तन्नै नाट क्यां की है, नू बता दे। पूछनी तो पड़े नै, फिर या कह दो कि मन्नै के पूछ के लेके गई है। ना, इसी किमे बात कोनी ना, आपां दो तो हाँ। और फिर अगर सांझ नै जल्दी आ जाता तो आपां दोनों साथ ही चल चालता। इब के बेरा भी थोड़ा कुआं ही में छोड़ेंगे और कुआं नहीं, और काम इतने हो जाए सैं, इब तन्नै ही बेरा है मेरा काम के सै। सारे है ना, बड़े बुजुर्ग का धोरै तो मैं जाऊंगा। कोई ना, मैं किसी नै साथ ले जाऊंगी, अगर ना लेके आई तो कल छुट्टी कर लियो। छुट्टी तो ना, एतवार की भी कोनी मिलती मन्नै, तन्नै ही बेरा है। बाहर के जितने भी रूट काढूं हूं ना, किसे ने भेज के रूट काढने पड़े मन्ने सारे। कह कौन से दिन कहना पड़ेगा, आज मेरा काम पर तू देख लिए। तो व्हाट्सएप पर लिस्ट भेज दूँ, तुम ले आयो। कोनी टेम लागे मन्ने, तू ये जाइए, इस बहाने तेरा भी मन हल्का हो जाएगा। हाँ, या बात भी ठीक हो, सो मैं भी थोड़ी घूम के आ जाऊंगी। और बूढ़े बड्डे आली तो बात याद आई मेरे। हाँ। आज की दुनिया इसी हो रही सै, माँ बाप की कदर कोनी करते। और आपां न्यू सोचण लाग रहे हाँ, अब अपणे धोरै माँ बाबू होंदे। जिनके धोरै कोई चीज होवै ना, ओत्ती हाणा कदर ना होया करै है। जिनका भगवान छीन ले ना, उसने बेरा है कि किस चीज की कमी है और ना है। या बात स्याणी तू सही कहण लाग रही सै। और सोची बहुत सै मन्ने या चीज तो, और खूब देखूं हूं मैं। रोज के इसे केस मेरे धोरै बहुत आवे हैं। इतने आदमी रोंदे पावें सैं भरल भरल आंख्यां में, बूढ़े बुढ़िया। और उनकी सोच ही इसी होवै है। मैं तो न्यू देखूं, मेरे भी सास ससुर होते तो मैं कितनी प्यार तै राखती। और इन लोगां की मति मारी गई, बूढ़े बुजुर्गां की सेवा ना कर सके तो कम से कम उन्हें दुखी तो ना करना चाहिए। या बात सही कही स्याणी। वे समझते कोनी इस चीज ने। बूढ़े बुजुर्ग तो है ना, घर का ताला होवे सै, कुआं छोड़ के बिक जा, खुला पाओगा। आदमी किसी के साथ गलत करे है ना, तो वो गलत उसके साथ ना करे, वो अपने गंदे संस्कार दिखा दे है। या बात तो आपकी ठीक सै। चलो फिर करूँगा लेकिन मैं, और बाकी कहूँ तो थे मैडम जी और छुट्टी भी दे देंगी। कोई ना, एक बार फिर भी बात पूछ लियो थे, और छुट्टी मिल जाए तो अच्छी बात सै, साथ चल चलांगे दोनों। हाँ, या तो है ही ले। बाकी करूँगा बात मैं। हाँ, ठीक सै। मिल के आऊँगा, बाकी मैं आंटी धोरै जाके आऊँगा एक बारी। जै आंटी ने हाँ भर ली ना, तो काम चल जाएगा अपना। और फोन कर दूंगा मैं, हाँ, जब मन्ने टेम लग गया तो। हाँ, कर लियो फोन तो। क्यों काम में इसी हो गई मेरे तो। चल ठीक सै अभी तो, मैं जा आऊं एक बारी तने। ठीक सै, ध्यान तै जाइयो। ठीक है। बाबू। हाँ भाई। के करण लाग रहा? के करना था भाई, अपने दिन तोड़ां बढ़िया खटड़ी में। न्यू कह दिन तोड़ां, हाँ, ठीक जी से ले रहा है, और न्यू कह दिन तोड़ां। हाँ, ठीक है बेटा, इन्हें जी से कम देंगे। अरे गोबर की टोकरी ती मैं गिरूँ, हैं? इसे दिन खातर बेटे पैदा करे जा के, अक भाई बुढ़ापा में बाबू गोबर गेरेगा। मारे गए हम तो, चुगरदे तो मारे गए। तम क्यों मारे गए भाई? तम तो अपने मौज ल्यो हो। अरे बहू भीतर देखो तो हमें ठंडे भुजिया और बाबू ने बासी टूक देखो। वाह बेटा वाह, न्याल हो गया जाम के दो बेटे, बहुत राजी हो गया। रोटी पानी खा ली तने? क्यों बातां है? हाँ, रोटी पानी खा ली, मन्ने तो गुलगुले खा लिए बेटा। और थारे कमी पड़ गई, वो ही हम टूक कोनी पाए, मेरे ख्याल में सारे खा गया मैं। मैं तो आग खाना हूँ, मेरे तै बेहुदा धरती पे माणस कोनी कोई। ठीक है, बहुत सुथरा, जमा बढ़िया बोल बोला बेटा, पेटा भर दिया, रोटी खाने की जरूरत है कोनी। और बात आऊँ तने? ना, और बार देखो ये उलाहने दे जागा सारी आने, तमने न्यू कर दिया, तमने न्यू कर दिया, तम के मैं करण के नहीं, क्यों जामे थे? जब इतना ही दुखी कर रहे हैं तो कह दे, वो घट्टी में गूठा दे दे म्हारे, हैं? ये बोल बोलना थाड़े। बराबर है, कह्या ना। हाँ, ठीक है बेटा, उरा आया है मेरे धोरै न्यू है। अगो आड़ा निचला क्यों बैठा है, एक आधे चोले मार के आऊं, और साला राजी खुशी क्यूकर है? तन्ने के बेरा भीतरला पाट के आओ है। भीत कर खोद के बीच में फंस गया हम तो। तो क्यों फंस गया? फंस तो मैं गया भाई, तो कोनी फंसा गाबरू। तेरे तो सब किमे सै, मेरे ही कोनी किमे। घर तेरे, बीरबानी तेरे, भाई तेरे, भाभी तेरे, मेरे ही कोनी किमे। तन्ने अरे मैं बेऔलाद है बैठा, सब किमे होंदे सुआंदे। और मैं सब किमे होंदे होंदे मेरे गेल्या भी न्यू हाल हो रहा है। तेरे गेल्या हो रहा है। तन्ने लागे है मोटा मोटा दिखे ना ऊपर तै, पर भीतर का किस्ती बतावे। ठीक सै भाई, बढ़िया। बढ़िया है, घटिया। Our new करया कर, मेरे धोरै ना बैठा कर। मेरे में तो बांस आवे है, तन्ने भी है, और तेरे भाई ने भी। और बहू हाँ तो कहना है कि उनने क्यों बिरानी चाहिए हमें तो। तो फिर क्यों दुखी कर रहा है? सारी आन के ये लेक्चर तेरे। हाँ, मैं क्यों दुखी कर रहा हूँ? मैं दुखी कोनी कर रहा। ना कर रहा ना, तो किते कुआ झेरा देख कर डूब के मर जा, ना तो कोई पेड़ दिख जाऊगा, घाल के जोड़ा खा जा फांसी। या एक कसर रह रही है। और मैं मरदा न्यू कोनी ने, अक तड़कै थारा कालस मंड जाएगी, लोग म्हारा कुछ कोनी मंडा है, म्हारे तो कालस मंडण लाग रही है, चुगरदे देखण लाग रहा है गाम का हाल। लोगां की सुन लो जम्मर के, घर की सुन लो जम्मर के, ना सुने जम्मर के। तेरी जगह जे कोई होंदा ने, इब तो पहले तो तेरी ढूंढ मत लिकड़ जांदा, और ना किते मर जांदा रेल देख कर। बता दे इसने बात, मरे जागा सारी हाण। सुन के तो राजी नहीं साला कोई। वाह बेटा वाह, बहुत बढ़िया बोल बोल के गया है। अक बापू, जब तेरी जगह कोई और होंदा। रवि, रवि। हाँ चाचा जी, राम राम। घर नै कोनी वे तो। कित गया बेटा? काम गए हैं। चलो ठीक है बेटा। कोई काम था? ना बेटा, काम तो कोनी था, बस न्यू थी, छोरे तै मिल ल्यूं है, के बेरा फेर मिला सा ना मिला सा। इसी बात क्यूकर करण लाग रहे हो? बात के होगी चाचा? ना बेटा, क्यूं बात कोनी हुई, बस न्यू कहूं था कि 20-30 रुपये पड़े थे धोरै। 20-30 रुपये की बात कोनी, करोगे के ये बता दो, रुपये तो दे दूंगी। बेटा, जरूरत थी, देख लो, पड़े हो तो। काम भी तो होगा चाचा जी, दे दूंगी पीसे तो। बेटा, साची बता दूं? हाँ। मन्नै सल्फास की गोली खाणी है। किसी बात करण लाग रहे हो चाचा जी? बुजुर्ग हो के इसी बात करो हो। मैं तो बोलां तो तमने समझाणी चाहिए कि इसा काम कोनी करया करें हैं। और रो क्यां तै हो, सब किमे ठीक हो जाएगा टेम गैल। ना बेटा, वो तो सब किमे ठीक है, बस जिंदगी तै जी सा भर गया, जीण नै जी कोनी करता। तम डटो चाचा जी थोड़ी देर, मैं थारे बेटे धोरै फोन करके इब आऊँ, बताऊँ थाने। ना बेटा, छोरे नै क्यों परेशान करे, काम लाग रहा होगा। इसमें परेशानी की के बात है चाचा जी? अपने काम ना आवेंगे तो दूसरा कौन आवेगा? एक काम करो, तम बैठो, मैं चाय बना के लेके आऊँ हूँ। सुणै है के? हाँ। बाबू कड़ै जा रहा है? मैं सिर पर बैठे, धर ले। यार, क्यों मेरा खोपड़ा पाड़ै है? मेरा मूड ठीक कोन्या, मेरा जीना समस्या में चली है। बता दे, कड़ै है बाबू? क्यां तै? के बात होगी? अरे क्यां तै के, वो मुआवजा के पीसे आए थे, ये जमीन बाबू का नाम है और खाता भी बाबू का लग रहा, सारे उसके खाता में सैं। मेरा टेंशन हो रही है, खामखा में सारे ही पी जा। हाँ, पीण नै बाबू पिया भी करे, बकवास करे। अरे बरत देगा वो, मैं जाणू हूँ। तो बरत देगा, मन्नै के बेरा, बाबू तेरा है अक मेरा? तन्नै जाणोगी कड़ै जा रहा अर कड़ै ना जा रहा। फिर तेरा कौन सा तुक था, बोला सर पे बैठा तार ले, खामखा की बात करे जा। सवाल करेगा उसे तो जवाब देवेंगी, जब मन्नै के बेरा। घरां तो तू ए गड्डा थी, बता भी इसका थी। तो फिर घरां बाबू के डोके लेणा होगा? लेणा होगा। चाह पाणी दिया हो, घेर में गई हो, देख्या हो, न्यू तो बेरा हो, माणस घर का कितनी देर तक गायब सै। आप घर में ही थे, लेफ्टिनेंट कोन लाग रहे? मैं तो लेफ्टिनेंट लाग ए कोन रहा, तेरे ऊपर तो खास करके जमा ए नहीं लाग रहा। एक बात बता, ओढ़ण पहरण का लखण तो तन्नै भी कोन्या। क्यां तै? ऊपर बुशर्ट पहर और नीचे आलावर, ढंग की पैंट धूरी सारी प्रेस कर राखी, पहर नहीं ले माणस। तेरे जितना गरकाण का मेरे ना तो टेम अर ना मन्नै घणा शौक है। ओहो, बड्डा बिजनेसमैन तू, टाइम नहीं सै, के करे है? इब खेत में जींस पहर के जांगा के? खेत में जींस पहरण का के मतलब? फिर ऊपर भी इसी बुशर्ट क्यों पहरी? टी शर्ट पहर लेता। तू है फजूली, अर ये फजूली ए बात करेगी, और किमे ढंग की बात सै तेरे धोरै? फजूलू कहण की कती जरूरत नहीं सै, इब चली जांगी बैग ठा के, हांडैगा पाछै पाछै मेरे। देखे नहीं सै छैल। आगे पाछे तन्नै या धमकी पावै है। कोन्या धमकी में छोटी कोन्या जब ये। कोन्या उठेगी थारे घरां। हाँ, ना उठूंगी तो ना सही, कोई बात कोन्या, पर आड़े तो जरूर चली जांगी। फिर के करे घरां जाके नै? किम्मे करूँ चाहे मैं। हैं? ले यार, फजूली, कबे किम्मे, कबे किम्मे। के मतलब हो रहा है यो? लुगाई लागूं तेरी? अरे तो लुगाई लाग गए है तो लुगाई के ढाल मेरे गेल्या बर्ताव भी कर लिया करे। तू तो न्यू मानै जो तो मेरी माँ सै, यो क्यों ओढ़्या, यो क्यों पहर्या? बालक कोन्या मैं 8 साल का के तू मन्नै बतावैगी यो ओढ़ अर यो पहर। जब राह की ए बात बतांदी होंगी ना, पड़ोसियां नै क्या कहंदी मैं जाके, अक तू न्यू सुथरा लागेगा our new भूंडा लागेगा। मेरा आदमी सै जब सही शिक्षा दूं हूँ। अरे रहण दे, ढंग के कपड़े पहर के गाल में लिकड़ जा, तेरा ऊं कोनी सुहाण होवै। तेरा भाई का ब्याह में गया था, ठीक, तन्नै मेरा जीणा हराम कर दिया था। यो सेंट क्यों मार्या, इस रंग का क्यों पहर्या? वो तेरी बेबे रै ना डोली या पर को लखाऊं थी, मंडेरा पर को झुक झुक देखे थी। जब वो तेरे कोई बर्दाश्त कोनी हुई बात है। आप तो टाइट करने पड़ो हो, बाकी मन मन में तो राजी हो ही रही थी, अक सब मेरे बटेऊ कान देखे हैं। ओ तेरा भला हो जा, अब किसे बल की भी कोन्या, ना नून की, ना नून की। जी लेण दे मन्नै। अर वो बुड्ढा आ गया ना तो मन्नै बता दिए, फोन कर दिए मेरे धोरै। कित जा? मैं ल्याऊं टोह के ना उसनै। अब जाओ कित हो? टोह ल्याऊं इबे। तो के करूं बता? घरां इसे कित का जा है? अरे पीसे मामला, तू समझ जा, मेरी बात मान ले, ठीक है? अच्छा। हाँ, सारे उसे के अकाउंट में आ रहे हैं। अरे तो तन्नै बेरा, छतरी बन जा, वरना टोरी हो जाएगा पीसे आंदे। मारेगा घस्से किते न किते करे कि इसका तमाकू की इसी तिसी करदा पावेगा, हुक्का पींदा पावेगा किते। कोनी, जब वो घेर में ना आया ना, तो वैसा न गोबर कर राख्या होगा, टाल जाइए जांदा जांदा। ये मेरे पे घेर में नहीं जाया जागा। तेरे तो हाथां में बास आओगी, तने गोबर भी मैं टाल दूं। किसी बात कहण लाग रहा, सारी हाण करण लाग रही है, एक आधी बै कर देगा तो तेरे हाथ लांडे हों सैं। अरे कर लिया कर काम माड़ा मोटा, ठीक है? ये तो थोड़ा ही घर पक्के हो गए, फर्श लगवा दिए ना, तो लुगाई है ना लिप लिप मर लिया करदी, हफ्ता दिन लिप्या करदी घर ने, जो टेम देख ले ना तू गोली फांसी खा, माँ ने इतनी बात करण वाला आदमी मिल गया, बात करण वाली तो मैं ना बतेरी थी, साइलेंट मोड में रहा कर। बात मैं करूँ काम की, और तू काटे चबोड़, तेरे धोरै फालतू की बात है, एक भी काम की ढंग की बात कोनी पावै कदे भी तेरे धोरै। के फिल्म है बाबू? इस तै नहीं, मेरे तै बात कर। मैं तन्नै जाणदा ना पछाणदा, के बात करूँगा तेरे तै? अच्छा? हाँ। मैं कोना जानता, मैं इस घर की मालकिन सूं। चाहणियां में लाकड़ी जा रही है, ये माला घाल के खड़े हो गए। के सौदा यो? दिखा कोनी, ब्याह करके आए हैं। ब्याह? ओ तेरा नाश जा तेरा, न्यूए दाढ़ी मूछ काली करया करे था के बाबू तू? ओ, बदतमीजी नहीं, तमीज से बात करे। या तमीज सै के? आ गया अड़े माला पहर के ने, तेरी फोटो पे माला चढ़ने का टाइम हो रहा है यो। आँख और काढ़ अड़े खड़ी खड़ी। अपनी लिमिट क्रॉस मत कर, ना लात मार के निकालूंगी। सारी प्रॉपर्टी मेरे नाम है। कर दिया के म्हारा नाश, भर दिया खप्पर है। मौजे पीसे आए थे वो भी जीम कर, जमीन भी नाम करवा दी। क्यों म्हारा दड़ा कर दिया बाबू तने? बाबू, बुढ़ापे में न्यू तो देख ले, तू करण के लाग रहा सै। चुप रह। जमा ए बेशरम हो रहा। क्या चुप रह? तने क्या जानू मैं? जाओ, चुबारा खाली करवा दे, अपना तो टाइम गया, इनका जमाना आ गया। रह लियो इस ढूंढ में थामे। हाँ, तो हम ही रहांगे, लिकड़ो थाम आड़े तै। और क्यों डरण लाग रहे हो आप? हो, आप म्हारी इज्जत लूट का नहीं, इसने इज्जत देण लाग रही तू, शर्म कोनी आंदी, बेशरम लुगाई। चुप रह, फालतू मत बोले, अपनी औकात में रह। औकात है, औकात तो रही है कोनी, धरती में बैठा दिए, नंगड़ कर दिए, क्या की औकात में रहा थे में। हाँ तो फिर अपने बोरे बिस्तरे ठाओ और निकलो इस घर से बाहर। तू लेके इस बुड्ढे न, तू लिकड़ ले, यो म्हारा घर सै, इसमें हम रहांगे। अच्छा। मैंने इसका सब किमे अपना नाम करा दिया है, मेरे नाम किमे भी कोनी, ठीक है? सुन ली, और कुछ बाकी रह रहा है? बाबू, ये चोचले ठीक कोनी, बुढ़ापा में हम फिर भी तेरे बाल सां, तेरी सेवा। काढ़ के फेंक दें जीजा, के बाट देखण लाग रहा है, मार इसका धक्के। 1 मिनट में, 1 मिनट में पुलिस आओगी और सारा ने घेर के ले जाएगी। है के? तू कित बोला है? मैं ठीक बोलूं हूँ। अरे दोगलिया। आए मधु, तेरा बस का तेरा लोग का कोन्या। अच्छा। हैं? तू बोलण जोगी सै? ईब क्या तो चढ़ के उठे है, जब ढूंढ में किमे ना रहा। अरे बाबू, तन्ने सही फैसला लिया। किते न किते मैं भी गलत था। हाँ, मैं पागल हो रहा हूँ, चुप है, जबान मत पाड़े। तेरे में क्या ईमान आ गया? क्या इतनी स्याणी स्याणी बात करे सै? म्हारे कां था तू तो। हाँ, थारा मैं था, मजबूरी थी मेरी। मैं सिर्फ नू सोचा करता कि आज ना काल, आज ना काल मानोगे, थमने बेरा पटेगा माँ बाप की कदर का। पटा दिया बेरा, बुड्ढे खुसटन मारती तो। पटा दिया ने, इब जी से लो। अरे देखो करपूत बन के खड़ा जमा ए। यो ठीक खड़ा है, इब जबान मत खोले। जै मेरे बाप तै आज किमे कह दी ना तने, तने आड़े काट के दाब दूंगा। आज ती मैं नहीं बोला। की जरूरत ना सै। अच्छा? हाँ। के करेगी ना तो? वो कर दूंगी जो तने सोची नहीं होगी। वो तो हो गया, वो तो हो गया। मन्ने तो क्या ना सोची चाहे ना सोची, पर इन्ने वो चीज कर दी। अरे ये भी ढूंढ में थारा कोई भी हक नहीं। और रही मेरी बात, थारा के, तेरा भी कोई हक कोनी। मन्ने तो चाहिए नहीं। तन्ने क्या चाहिए था भाई? तन्ने तो बाब्या धोरै चलम मारनी है, खराब माटी तो म्हारी होगी नहीं बे। बाबू, तू ए शर्मा ले किमे। हाँ बेटा, तमने तो मेरी खूब शर्म करी ना, हैं? रोटियां के टाइम गाल। तो था ना वो, जो न्यू कहा करता, "बाबू तू पौआ पीवे है, पौआ कट्टे बेचे मेरे तू।" या बात तेरी याद होगी? और वो ही बाप हूँ तेरा, मेरे माफी ना मांगे, और मैं तेरा हाथ जोड़ूं, आज भी मन्ने किमे ना बोला। बाबू, अपनी औलाद ने नहीं भूल्या करे, तेरे रोटी आली आगी तो इसका मतलब नू कोन तू मतलब हमने भूल जाएगा। और सब किमे इसे नाम कर दिया, रोटी तो हम दे नहीं थे तने। बाबू कोन्या भूल्या, भूल हम गए। मैं तो किते न किते मजबूरी में, पर तेरी क्या मजबूरी थी रे? आज इस बाप ने तेरे स्यामी हाथ जोड़ने पड़े हैं। अरे बाबू, इसका तो बेरा नहीं, पर मैं तेरी वा खुदगर्ज औलाद हूँ, जो अपना आपने किते भी अड़ा देगा, मर जाऊंगा। और डट जा तू, नाश की टाटी, ना धृतराष्ट्र पाक के तू। इसा तोड़ा तू बाबू आला हो गया। तू कहा करदा कि बाबू, तेरे कानी किसी ने आंगली भी कर दी ना, उसका हाथ तोड़ दूंगा। आज वो बाप तेरा का हाथ जोड़े है, तेरे फिर भी समझ में ना आंदी। इन खातर जिनका खुद तो संस्कार है नहीं, अर छोड़े म्हारे भी नहीं। अरे बस, बहुत रामायण होगी, फालतू भाषण ना दो, ठाओ अपने बिस्तरे, चलो आड़े तै। हम कित जावांगे? मन्ने के मतलब सै कित जाओगे? अर तुम सारा भांडा म्हारे ऊपर फोड़न लाग रह्या। थारे माँ बाबू थे, हमने बढ़िया संस्कार तू भी दे सके था। अच्छा, मैं किस किस ने समझाऊं? इसे ना मानी मेरी तो। बात बात पे के धमकी दिया करती, घरां चली जाऊंगी। अरे बाबू, मन्ने माफ कर दे। जाण अणजाण मन्ने तेरे ती बहुत घणी कह दी। उस दिन मैं घेर में भी कहूँ था ना कि किते कुआ झेरा दिखदा हो तो डूब के मर जा, छोड़ दे पैंडा। बाबू, जळदे भूंदे ने कही थी मन्ने, ताकि तू लिकड़ जा इस ढूंढ में तै, ये राजी रह ले। अर रही तेरी बात, तो ईब जा तू अपणे घरां, आज तै तू आजाद है। भूल जिए, न्यू सोच लिए मर गया, तेरा पति है ही नहीं। न्यू क्यां तै बोले है तू? मैं किते कोन जाऊं, तन्ने छोड़ के आड़े रहूंगी। देवर, किसी बात कहण लाग रहा है? कित जागी मेरी बेबे? अर कोई बात ना, बाळक सै, इसने तेरी ना मानी, होगी गलती, ये तेरे बिना किते ना जा। बाळक? या कोई पांचवी क्लास में पढ़दी बाळक ना है भाभी, घटी बधी का ज्ञान है, ढूंढ बसावै, ब्याह करके आ रही है मेरी गेल्यां। अर मजाल है कदे मैं इसने अपना पति मान्या हो तो, एक भी बात मानी हो तो। मैं कह कह के छक लिया। मेरा हाथ में तै रोटी भी खोस ली थी मेरा बाबू की तन्ने। आज क्यूकर भूल गई तू? इब सारी बात मानूंगी तेरी, ज्यूकर तू कहोगा मैं न्यूए करूंगी, पर इब भी माफ कर दे मन्ने बाबू, समझाओ ने, मेरा थारे बिना कोई भी कोनी। अच्छा बेटा, थारे बिना मेरा था कोई? हैं? वह दिन भूल गए, धक्के मारया करदे मेरे, बूढ़ा घर में आ गया, आड़े बीमारी घेरेगा, खंगार घेर रहे हो, बास आवे इसमें तै। बाबू बस। बेटा, मैं वही आदमी हूँ, और आप इन्हें काट दो। ना, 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 बाबू, बाबू, बाबू। हम तो पां पड़ां हां आपके, माफ कर दो हम। म्हारे पै बहुत बड़ी गलती हो रही है। इब हम थमने सुथरा ढाळा रोटी देवांगे अर कोई भी गलती कोनी करां। हमने घर तै मत ना काढो। हाथ जोड़ूं, समझा दो मेरे बाबू ने, अक हमने घर तै ना काढे, आपकी मानेगा यो। अच्छा, आगी समझ में? कोई कसर भी बाकी रह रही हो? ना माँ जी, गलती होगी। इब पाछा कुछ नहीं कहोगे इसने? ना, खाट पे बैठा ने रोटी, चाह पाणी, सब किमे सुथरा ढाळ करांगे। नहाण ने ताता पाणी। बाबू, बस इस घर में हमने रहण खातर जगह दे दे, हमने इस घर तै मत ना काढे। बेटा, तमने घर तै कोनी काढदे। अर इसा कोई भी बाप नहीं होगा जो औलाद ने घर तै काढे। फिर के करूं, मैं भी मजबूर था। और मैडम जी, आपका बहुत बहुत धन्यवाद जो आपने मेरा साथ दिया। मतलब? तमने के लागे है, अक बुढ़ापा में ब्याह करूंगा? हैं? ब्याह कौन शर्म की बात है या डूबण की है? ना। ये तो भली मिलगी मन्ने, नहीं तो मरण जाऊं था मैं। इसने मेरे ती बताई, अर जी म्हारा काम में यो है, समाज ने सुधारां हमें। मैं एक समाज सेवक हूँ, अर रवि जो थारे गाम का है ना, हम साथे काम करां हां, तो उसने बताई थी कि ये दुखी हैं। सारी कहाणी सुण के ने जब यो फैसला मन्ने लिया था, म्हारी कोई शादी कोनी हुई, बस थमने सुधारण खातर यो कदम उठाणा पड़े। आपका बहुत बहुत धन्यवाद आंटी जी, आपने म्हारे अक्कल लगाई, म्हारे दिमाग में ये बैठाया कि यो म्हारा बाप सै और हमने इसकी सेवा करनी चाहिए। हमने माफ कर दे बाबू, आगे तै ऐसी कोई गलती नहीं होगी। बेटा, थारे पै तो गलती कोनी हो, फिर ये देखण लाग रहे हैं, ये भी तो गलती करण लाग रहे हैं कई बार। भाई, इस बात का हमने बेरा है और हमने के सारां ने बेरा है। अब सासू ससुरे ने आजकल कोई देख के राजी नहीं। बड़े बूढ़े में तो बास आवे है, our new कोनी बेरा, ये बड़े बूढ़े नहीं होंदे ने, तो थम कित आंदे। अर बड़े बूढ़े तो घर का ताला होया करें जी, बड़े बूढ़्यां की सेवा करोगे जब ए मेवा मिलेगी। काल ने थमने भी बूढ़ा होणा है, हैं, तो थारी सेवा कौन करेगा? बाळक जिसा देखेंगे, उसा ए तो करेंगे। Our new कहा करे भाई, दो रोटियां ही नौकर हैं। बारणा के बैठे रहेंगे ना, वो भी बहुत सारा है। बिल्कुल। घर में बाळक होंगे, बड़ा बूढ़ा बारणा के बैठे, कोई बाहर तै आओगा तो सबसे पहले वो न्यू बूझेंगे, भाई, तमने के काम सै? और जिस घर में बूढ़ा बडेरा नहीं है ना, उनने बूझ के देखो, अक भाई के हो है इसका मतलब। बिल्कुल। और क्यूकर जरूरत हो पड़ा है। और दूसरी बात, वीडियो ने देख जरूर लो हो, मगर भाई लाइक कोनी करदे, ना कोई कमेंट करदे, बस। प्यारे प्यारे कमेंट करा करो जी। और म्हारे ती जो कैरेक्टर दिया जा ना, हम सिर्फ कैरेक्टर निभावां, न्यू जज मत ना करा करो, आ यार रेखा तो इसी सै, या मधु तो इसी है। हम इसे बिल्कुल भी नहीं है। डायरेक्टर जो हमको बताता है ना, हम वैसा ही रोल करते हैं। मैं भी भाई बहुत शरीफ आदमी हूँ। मेरे खातर तो बहुत तेला करियो, जैसे कर रेखा काल पा जावे कई वो, यो सो की काल पा जावे, के मेरा के कन दे, के कन दे, हाँ तो भाई, हम इसे नहीं है, हमारी जो गलती है, हमें कमेंट करके बताइए, हम सुधारने की कोशिश करांगे भाई। काल पाण का किसे का बेरा कोनी, मगर ये जो आर्टिस्ट खड़े हैं ऊंचे नीचे में, सारे तंग पा रहे हैं। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।